सादर जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ में रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली या छत्तीसगढ़ी भाषा में पढ़ाए के प्रयास करत हों। संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा में पढ़ाए के एकर सेती प्रयास करत हों, काबर जेन आदमी ला जेन भाषा के ज्ञान है, अगर ओला उही भाषा में समझाए जाए या बताए जाए, तब ओला अच्छा से समझ में आही। ठीक है, तो संगवारी हो, देखो, यदि आप मन गणित ला हिंदी में भी पढ़ लुहू, ठीक है, तो पढ़ तो लिहू, लेकिन समझे में बड़ा परेशानी होथे। तो एकर सेती संगवारी हो, मैं हा हिंदी में ही लिखूँ वो चीज ला, अउ छत्तीसगढ़ी भाषा में पढ़ाए के प्रयास करत हाँ। तो संगवारी हो, एकर से का होही कि जो हमर गांव देहात में रहने वाले मोर छोटे छोटे भाई बहनी हवय, है ना, वो मन ला गणित विषय ह बड़ा आसानी से समझ में आही। ठीक है, तो संगवारी हो, आप मन से केवल एके ठो निवेदन है, यदि आप मन छत्तीसगढ़ के निवासी हरव, तो आप मन के परिवार, रिश्तेदार या गांव मोहल्ला में कोई भी लइका अभी कक्षा छठवीं क्लास में होही ओहा, ठीक है, भले ओहा शासकीय स्कूल में पढ़े, कहीं भी पढ़े, अगर कक्षा छठवीं के ओहा विद्यार्थी हरे, वो छत्तीसगढ़ी ओला भाषा आवत होही, ठीक है। तो संगवारी हो, का होथे, छत्तीसगढ़ के जो गांव देहात के इलाका है, उहाँ के लइका मन हा मोबाइल ला अभी नहीं जानय, मोबाइल के बारे में उतना ज़्यादा ओमन हा जानकारी नहीं है। तो कम से कम संगवारी हो, आप मन के ये एक सहयोग से उनकर माता पिता, उनकर दाई ददा तक मोर वीडियो पहुँच पाही, ठीक है। तो ये संगवारी हो, मोर वीडियो के जो उमन ला लाभ है, फायदा है, है ना, जो जानकारी है, जो वो उमन ला मिल पाही, ठीक है। तो संगवारी हो, ये वीडियो के माध्यम से ओ मन हा गणित म बहुत ही होशियार हो जही। ठीक संगवारी हो, एके आपसे निवेदन है कि ये मोर वीडियो ला आप मन ओकर तक पहुँचाए के कृपा करो। ठीक है संगवारी हो, जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वाला वीडियो में मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 6 के प्रश्नावली 6.2 के प्रश्न क्रमांक 6 ला बताने वाला हूँ। हमन एमा पहुँच गए हैं, एला मैं आप मन ला समझाए के प्रयास करूँ। तो संगवारी हो, आथन हमन प्रश्न क्रमांक 6 का बोलथे कि दो संख्याएं 24 एवं 36 है, यदि उनका महत्तम समापवर्तक 12 हो तो उनका लघुत्तम समापवर्त्य ज्ञात कीजिए। ठीक है, तो प्रश्न ला आप मन समझे के प्रयास करो। दू ठो हमर मेर संख्या है, ठीक है, का का है? 24 हवय, पहला संख्या हमर मेर 24 हवय, दूसरा संख्या 36 है। और प्रश्न बोलत है कि यदि ये दोनों के महत्तम समापवर्तक 12 है, तो इकर हमन ला लघुत्तम समापवर्त्य निकालना है। ठीक है, महत्तम समापवर्तक ला आप मन बोल सकत हव कि HCF, HCF मतलब होथे हाईएस्ट कॉमन फैक्टर, और लघुत्तम समापवर्तक ला बोल सकत हव LCM। ठीक है, काबर? Lowest common multiple. ठीक है, तो अब संगवारी हो, एला आप मन हा हल करे के देखथन, हमन हा समझे के प्रयास करहू। ठीक है, यदि मैं चाहा हूँ तो आप मन ला एक का पूछे कि उनका लघुत्तम समापवर्तक ज्ञात कीजिए। ठीक है, तो इकर हमन ऐसे लघुत्तम समापवर्तक निकाल सकत हन। ठीक है, का होही, है ना, ऐसे कोई संख्या जेन हा ये दोनों में से कोई भी एक ला भागित कर दे तो 2 करही, काबर 12 दूनी 24, 18 दूनी 36। ठीक है, अब देखो 2 छक्के 12, 2 नी 18, 2 तिया 6, 9 के 9, अब 3 से जाही तो 3 एकम 3, 3 तिया 9, 3 से जाही तो 3 एकम 3, 3 एकम 3। ठीक है, तो एकर गुणज में मोला का मिले है? 2 गुणा 2 गुणा 2 गुणा 2 गुणा 3। ठीक है, इकर अगर मैं गुणा करूँ तो 2 दूनी 4 गुणित 2, 3 तिया 9। ठीक है, अब का है यह, 9 दूनी 18। ठीक है, तो 4 गुणित 18 और 18 चौक कतका होथे? 72। ठीक है, तो संगवारी हो, 72 एकर लघुत्तम समापवर्तक निकालत है, यदि आप मन इसे डायरेक्ट निकाल देहू तो। ठीक है, लेकिन जब हमन ला अउ कुछ कुछ दे है महत्तम समापवर्तक वगैरह, तो हमन का करथन, ये चीज ला हमन गणितीय रूप में निकाले के प्रयास करथन। ठीक है, यदि हमन ला कोई दुए ठो संख्या दे देतीस, है ना, और बोलतीस कि एकर लघुत्तम समापवर्तक निकालो, तो हमन ऐसे निकाल के बता देतेन कि हाँ, एकर लघुत्तम समापवर्तक 72 हरे। लेकिन हमन ला महत्तम समापवर्तक दे, तो एकरो हमन ला उपयोग करना है, तभे तो दे है। तो आओ, ये चीज ला संगवारी हो, हमन ह गणितीय रूप म कोई दूसर तरीका से आप मन ला समझाए के मैं प्रयास करत हूँ। ठीक है, तो हमन ला अतका पता है कि हमन ला लघुत्तम समापवर्तक 72 आए है, तो उहू तरीका से भी 72 आही, ठीक है, काबर इहू तरीका गलत नहीं है। तो चलो संगवारी हो, हमन बनाए के प्रयास करथन। ये प्रश्न ला आप मन ला लिखना है, ठीक है। तो हमर मेरा का का है, पहली संख्या हमन ला दे है 24, दूसरा संख्या दे है हमन ला 36, दोनों के महत्तम समापवर्तक दे हमन ला 12, अउ निकालना है हमन ला ओकर लघुत्तम समापवर्तक, ठीक है। संगवारी हो, मैं लिखत हूँ हल, ठीक है। हल ला मैं अंग्रेजी में लिख सकत हूँ सॉल्यूशन, ठीक है। अब एमे लिखबो हमन हा दिया गया है, ठीक है। दिया गया है ला आप मन अंग्रेजी में यदि जानना चाहो तो ओला लिख देथे सीधा गिवन, ठीक है। गिवन मतलब देना। तो का दे गे हमन ला? पहली संख्या, पहली संख्या का दे है, आप मन खुद देखे हो, हमन ला दे है 24, ठीक है। दूसरी संख्या क्या दे है? दूसरी संख्या हमन ला दे है 36, ठीक है। और दोनों संख्याओं का महत्तम समापवर्तक का दे रहिस हे? 12, ठीक है। और हमन ला का ज्ञात करना है? ज्ञात करना है, ठीक है, ज्ञात करना है। हम का लिख सकत हो आप मन हा? लघुत्तम समापवर्त्य, ठीक है। ये चारों चीज ला आप मन ला लिखना है, ठीक है। तो आप मन हा पिछले पुराना वीडियो में आप मन ला एक ठो सूत्र पढ़ा रहे हो, ठीक है, याद करा आप मन, ठीक है। तो ए मेरा आप मन लिखो सूत्रानुसार, ठीक है, मतलब सूत्र के अनुसार, ठीक है। तो अब कौन से सूत्र है वह, तो का चीज के सूत्र है? दो संख्याओं का गुणनफल, ठीक है। सूत्र ला आप मन जाने के प्रयास करो, दो संख्याओं का गुणनफल, ठीक है, गुणनफल बराबर का होथे? उनका महत्तम समापवर्तक, ठीक है, गुणा लघुत्तम समापवर्तक, ठीक है। ये हमन सूत्र पढ़े हन, ठीक है, आप मन हा देख सकत हो, ठीक है। सूत्र के का नाम हवय कि दो संख्या के गुणनफल उनकर महत्तम समापवर्तक और लघुत्तम समापवर्तक म संबंध, यही नाम है सूत्र के, ठीक है। तो ए का होथे, यदि दो संख्या के गुणनफल करबे, है ना, और उनकर महत्तम समापवर्तक और लघुत्तम समापवर्तक के गुणा करबे, तो ये संगवारी हो बोलत कि बराबर, तो दोनों चीज ह बराबर आही, ठीक है। तो चलो हमन का करथन, एला हमन हा हल, यही सूत्र के सहायता से हल करे के प्रयास करथन। तो देखो, दो संख्या कहत हे तो हमन ला पहली संख्या काला लिखना है? 24 ला, ठीक है। दो संख्या मतलब 24, है ना, और दूसरा संख्या का है? 36। इकर गुणनफल मतलब दोनों के बीच में गुणनफल, ठीक है। अउ, है ना, अउ हमन ला क्या करना है? लघुत्तम समापवर्तक, ठीक है। तो एला आप मन हा दू ठो तरीका, या तो लघुत्तम समापवर्तक ला x मान सकत हव, ठीक है, ऐसे आप मन x से दर्शा सकत हव, या फिर ओला लघुत्तम समापवर्तक ही रहन दव, ठीक है। तो देखा, उनका म स कहत हे तो उनका म स, ठीक है, गुणा के चिन्ह है तो गुणा, है ना, और ल स कहत हे तो लघुत्तम समापवर्तक, ठीक है संगवारी हो। अतका चीज मैं आप मन ला लिख देव, अतका आप मन ला लिखना है। अब हमन का करबो, एला मैं हम मिटालत हूँ, ठीक है। अब का करहा, ध्यान से समझे के प्रयास करहू थोड़ा से, ठीक है। देखो, एला मैं यहाँ लिखत हूँ, ठीक है। देखो, ए मेर का है? 24 है, गुणित में का है? 36 है, ठीक है। अब देखो, जो मैं आप मन ला नियम पढ़ा रहे हूँ कि जब भी हमन कोई भी संख्या ओती बर गुणा होवत हे, ओकर पक्षांतर करबो तो एती बर भाग हो जाही, ठीक है। और काबर हमन ला ल स निकालना है, लघुत्तम समापवर्तक, ल स ला हमन इही पार रहन देथन, ठीक है। ये 12 ला एती लेके आथन, तो ये 12 के मेर गुणा होवत हे, यदि एती बर लाहूं तो एकर मेर हो जाही भाग, ठीक है। और बराबर में एती बर का लिखा जाही? लघुत्तम समापवर्त्य, ठीक है। अब देखो, गुणा मतलब हमन तो एला ऐसे लिख सकत हन कि 24 गुणित एला हमन लिख सकत हन 36 बटे 72, ठीक है। एला आप मन ऐसे लिख सकत हव, गुणा के चिन्ह है तब एला ऐसे लिख सकत हव, ठीक है। अउ धन के चिन्ह रहितिस तो आप मन ला इहू मेर ऐसे बताए बर पड़तिस, ठीक है। अगर ऐसे जब आप मन ला अलग लिखना है तो एमेर धन के चिन्ह रही तो दू बार लिखाए, लेकिन वो गुणा के चिन्ह हवे तो ओला आप मन ह सिर्फ एके बार लिखू, ठीक है। तो ये ऐसे लिख सकत हन, ठीक है। एला अउ आप मन लिख लो, एक स्टेप लघुत्तम समापवर्त्य, ठीक है। अब का करना है, स्पष्ट देखो कि 36 म मोला देना है 12 के भाग, ठीक है। संगवारी हो, आप मन हा यदि एला लिखना चाहू तो एला आप मन इहू म लगा सकत हो, ओमा नहीं लगा के, ठीक है। तो अब का करथन हमन, 24 म 12 के भाग देबो, ठीक है। तो आओ हम 24 म 12 के भाग देथन, ठीक है। तो 12 दूनी कतका होथे, 24 होथे, ठीक है। तो जब ये दोनों ला हल करहूँ तो मोला मिलही 2 अउ गुणा म का दे हे, 36, ठीक है। अउ एती बर मोला का मिले हवय, लघुत्तम समापवर्तक, जो कि हमन हा निकालत हन, ठीक है। तो देखो, 36 के गुणा करना है 2 मेरा, ठीक है, 36 के गुणा 2 मेरा करना है, तो 2 छक्के 12 की 2, हाथ में आए 1, 2 तिया 6, 1 7, तो का आगे, 72, ठीक है। तो आप मन लिख सकत हो 72 का मिलिस हमन ला, लघुत्तम समापवर्त्य, ठीक है। तो ये आ गया आप मन के उत्तर, जो कि उहू विधि से आप मन ला निकाल के दिखा रहे हो, ठीक है। तो संगवारी हो, आप मन आखिरी में लिख सकत हो, ठीक है, येला मिटालत हो मैं हा, ठीक है, कि अतः दो संख्याएं 24 और 36 का लघुत्तम समापवर्त्य, ठीक है, कतका है, 72 होगा, ठीक है, होगा नहीं तो फिर लिख सकत हो आप मन है करके। तो संगवारी हो, यहाँ तक के तो आप मन के उत्तर पूरा लिखना है, ठीक है। तो आप मन हा उत्तर के जांच भी कर सकत हो कि का हमन ल.स. जो निकाले हन 72 सही है। वो वाला विधि से आप मन ला निकाल के दिखा रहे हूँ, 72 आए रहिस हे। ए वाला विधि से भी आप मन ला निकाल के दिखा दे हूँ, 72 आए रहिस हे। अउ आप मन ला यदि मन म संदेह होही तो एकरो हमन जांच कर लेथन, ठीक है। तो देखो हमन ला, ठीक है, म.स. का मिले, महत्तम समापवर्तक संख्या के 12 मिले, ठीक है। लघुत्तम समापवर्तक का मिले हमन ला, 72 मिले, ठीक है। और दू ठो संख्या का है, 24 और 36, ठीक है। तो यहाँ तक के तो आप मन ला लिख देना है, लेकिन मैं आप मन ला उत्तर के जांच करे ला भी सिखा देता हूँ, ठीक है, कि हमन ला पता कैसे चली, ठीक है। तो का रहिस हे सूत्र में हमन ह मान ला रख देथन, ठीक है, दो संख्याओं का गुणनफल, ठीक है, तो ये दो संख्या के गुणनफल और इकर म.स., तो महत्तम समापवर्तक का दे रहिस 12 और इकर गुणनफल 72। काबर, दो संख्याओं का गुणनफल बराबर उनका महत्तम समापवर्तक गुणा उनका लघुत्तम समापवर्तक, ठीक है। तो आओ हमन हा एकर गुणा करथन, तो देखो 6 चौक 24 की 4, हाथ में आई 2, 6 दूनी 12, 2 14, ठीक है। अब देखो 3 चौक 12 की 2, हाथ में आई 1, 3 दूनी 6, 1 7, ठीक है। तो अब एला लिख दो आप मन, का मिली, 4 और 4 और 2 6 और 7 और 1 8, ठीक है। कतका मिलिस हमन ला, 864। अब एती बर करथन इकर गुणा, 2 दूनी 4, ठीक है, 2 एकम 2, ठीक, 7 दूनी 14 की 4, हाथ में आई 1 और 7 एकम 7 और ये 1 8, ठीक है। तो 4 के 4, एला आप मन जोड़त हो, इहू ला आप मन जोड़े तो 4 और 2 हो गए 6, और 8 के 8, ठीक है। तो संगवारी हो देखो, दोनों पक्ष का हो गए, बिल्कुल बरोबर आए हवय, ठीक है, मतलब जो उत्तर निकाले हन हमन वो बिल्कुल सही हवय। तो ठीक है संगवारी हो, जो यदि मैं आप मन ला समझाए के प्रयास करें, आप मन के समझ में आइस होही, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो। ठीक है संगवारी हो, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।